नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। 6th पे कमिशनान सांगिल्ल्या प्रमाणे पगार दिवंक जाय आणि इतर मागणी पूर्ण करूंक जाय म्हूण घेवन KSRTC कर्मचारी करतीत आशिल्ली हरताळ आज दुसरे दिसा पावलो। तेजेन उत्तर कन्नड जिल्ह्याचे प्रयाणीक लोकांक त्रास 2 दिवस जाल्यार बी चुकूं येयले ना। कारवार आणि इतर तालुक्यात KSRTC कर्मचारी लोकांन हरताळाक साथ दिलो। खंयच्या बी तालुक्यात बस संचार सुरू जालो ना। एक बी बस रस्त्याचेर संचार केलो ना। KSRTC बस बंद आशिल्ल्यान अलग अलग कामाक धंद्याक वयचे तशेंच आस्पत्रेक वयचे लोकांक आणि विद्यार्थी लोकांक त्रास काडचे पडले। पण खासगी वाहन म्हणल्यार खासगी बस लोकांल्या मदतीक आशिल्ल्यान थोडे मात्र लोकांक बरे जाले। हो हरताळ आनी कितले दिवस उरतलो हें मात्र कळतें ना। अगड समुद्राच्या पाळात शिरकोवन बुडतेत आशिल्ली एक नुस्त्या बोटीचेर आशिल्ले 6 नुस्तेकार लोकांक रक्षण केल्ली घटना होन्नावर तालुक्यांत घडली। मंगळवाराक सांजेचेर नुस्तें मारूंक गेल्ली प्रकाश पास्कल पिंटो हेमगेली वॉटर क्वीन नांवाची बोट अगड समुद्राक पाळात शिरकोवन बुडतेत आशिल्ली तेन्ना नुस्तेकारान कोस्टल पोलिसाक माहिती दिली। कोस्टल पोलीस ताबडतोब जाग्यार येवन बुडतेत आशिल्ल्या बोटीचेर आशिल्ले 6 नुस्तेकारांचें रक्षण केलें। ಬೋಟ್ ಒಳಗಡೆ ಇಂಜಿನ್ ರೂಮ್ ಆಗ ಪುಷ್ಕಡಲ್ಲಿ ಗಾಬರಿಯಾಗಿ ನೀರು ಬಂದಿದೆ। ಜನಗಳು ಗಾಬರಿಯಾಗಿದ್ದಾರೆ। शिरशी तालुक्यात गेल्ल्या 3 वर्सांच्यान स्केटिंग ट्रेनिंग दितेत आशिल्ले अद्वैत स्केटिंग क्लबाचे क्रीडापटू कर्नाटक टिमाच्यान नॅशनल लेव्हलात भाग घेवन राज्याक ब्रॉन्झ मेडल हाडून दिले। पंजाब राज्याच्या चंदीगड हांगा जाल्ले 58चो राष्ट्रीय रोरल हॉकी स्केटिंग चॅम्पियनशिपात शिर्शीचे अद्वैत स्केटर्स अँड स्पोर्ट्स क्लबाचे 17 स्केटिंग क्रीडापटू भाग घेयले। तितूंतल्या महिला विभागात आणि पुरुष विभागात ब्रॉन्झ मेडल मेळोवन गेले। चंदीगडच्यान वापस येयले क्रीडापटूक हांगा सन्मान केले। MP अनंतकुमार हेगडे मोरू म्हूण आपूण सांगिल्ली न्ही, गेल्ल्या 25 वर्सांच्यान लोकसभा सदस्य जावन बी तेमी कितेंच काम केलें ना। तेमी आशिल्ले बी समा आनी ना आशिल्ले बी समा अशें आपूण सांगिल्लें अशें माजी मंत्री आनंद अस्नोडकर हेमी पयले दिल्ल्या स्टेटमेंटाक क्लॅरिफिकेशन दिलें। 25 ವರ್ಷ ಅವರನ್ನು ನಾವು ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ। 25 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಒಂದಾದರೂ ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಬೇಕಂತ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಕೆಲವು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ದೀನಿ। ನಾನು ಯಾವತ್ತೂ ಅನಂತಕುಮಾರ್ ಅವರು ಸಾಯಬೇಕು, ಅವರು ಸತ್ತರೆ ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಮಾತಂದಿಲ್ಲ। ನಾನು ಹೇಳಿದ್ದೇನೆಂದರೆ ಅನಂತಕುಮಾರ್ ಅವರು ಇವರು ಇದ್ದು ಪ್ರಯೋಜನ ಇಲ್ಲಲ್ಲ, ಅವರು ಇದ್ದರೂ ಒಂದೇ ಇಲ್ಲದಿದ್ದರೂ ಒಂದೇ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೀನಿ। ಅವರು ಸಾಯಬೇಕಂತೂ ಎಲ್ಲೂ ಹೇಳಿಲ್ಲ। ನಾನು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಅಂದರೆ ಮಂತ್ರಿಯಾಗಿದ್ದವನೇ, ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಒಡನಾಟ ಇತ್ತು। ಅವರ ಆರೋಗ್ಯ ಆಗಲಿ ಅವ್ರು ಸಾಯಬೇಕಂತ ನನ್ನ ಉದ್ದೇಶನೇ ಇಲ್ಲ। ಅದನ್ನು ಭಾಳ ತಪ್ಪಾಗಿ ಕೆಲವರ ಪುಡಾರಿಗಳು ತಪ್ಪಾಗಿ ಭಾವನೆಯನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಅನಂತಕುಮಾರ್ ಅಂತ ಒಬ್ಬ ಸಂಸ್ಥರು ಇದ್ದಾರಂದರೆ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ, ನನಗೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಲ್ಲ, ನನಗೆ ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದವರು ಮತ್ತಾರಲ್ಲ, ಮುಂದಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅನಂತಕುಮಾರಿಗೆ ಟಿಕೆಟ್ ಕೊಡೋಲ್ಲ, ಅವರು ನಮ್ಮ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಮುಜುಗರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅಂತ ಪ್ರಧಾನಿಯವರಿಗೆ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟಲ್ಲೇ ಕ್ಷಮೆ ಕೇಳುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ತಂದು ಅಂಬೇಡ್ಕರ್
ಮಾಡಿರುವಂಥ ಸಂವಿಧಾನವನ್ನೇ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಅಂಥ ಮಾತನ್ನು ನಾಡಿರುವಂಥ ಈ ಅನಂತಕುಮಾರ್ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ಎಲ್ಲ ಬಹುಶಃ ನಾನು ಇವತ್ತೇ ಸದ್ಯ ನನ್ನ ವ್ಯವಹಾರದ ವ್ಯಾಪ್ತಿ ಕೇವಲ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಬೇರೆ ರಾಜ್ಯದಲ್ಲೂ ನನ್ನ ವ್ಯವಹಾರ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಡೆಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀನಿ. ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಯಾವುದೇ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಪ್ರಮುಖರಿಗೆ ಮಾತನಾಡಿದಾಗ ಇದೇ ಬರುತ್ತೆ, ಅನಂತಕುಮಾರ್ ಬಗ್ಗೆ ಮಾತೆತ್ತಿದಾಗ ಮುಂದೆ ಅವ್ರಿಗೆ ಭವಿಷ್ಯ ಇಲ್ಲ, ಅವರು ಯಾವುದೇ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೂ ಬರಲ್ಲ, ಪಕ್ಷದ ಯಾವ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೂ ಮರ್ಯಾದೆ ಕೊಡಲ್ಲ, ಪಾರ್ಲಿಮೆಂಟಲ್ಲಿ ಬಂದು ಎತ್ತಿದ್ದು ಯಾವತ್ತೂ ಒಂದು ಶಬ್ದ ಚಕಾರ ಎತ್ತಿಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕೂ ಬರಲ್ಲ. ಮೋದಿಜಿಯವರ ಅಲೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಅನಂತಕುಮಾರ್ ತೇಲಿದ್ದಾರೆ ಬಿಟ್ಟರೆ ಅವ್ರ ವ್ಯಕ್ತಿತ್ವದಲ್ಲ. ಇವತ್ತು ನನ್ನ ವಿರುದ್ಧ ಭಾಳಷ್ಟು ಅವರು ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಲಿ ಕೆಲವು ಪ್ರಮುಖರು ಎಲ್ಲ ನನ್ನ ವಿರುದ್ಧ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. उत्तर कन्नड जिल्ह्यात एकच दिवसात 142 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 86, अंकोला 6, कुमटा 2, होन्नावर 2, भटकळ 1, शिर्शी 7, सिद्धापूर 1, यल्लापूर 2, मुंडगोड 5, हळ्याळ 18 आणि जोयडात 12 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 15,424 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 14,798 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 437 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 189 लोक मरण जालात. आयचो इतर न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.